Bismillahirrahmanirrahim. In today's lecture, we will talk about computer software and hardware. And in this lecture, we will also discuss the parts of computer and what are the types of softwares and which softwares we use in computers. So let's start today's lecture. First of all, computer hardware छा हूंदो आहे. Computer hardware is a collection of all the physical parts or components of a computer. Computer जितरा भी physical सिंधी में असां तबाही चवंदा आहियूं उनखे मतलब जिस्मानी तरह सां जेतिरा भी parts computer जा आहिनि जिन खे असां टच करे सघूं था उहे हुन जा हार्डवेयर हूंदा आहिनि. फॉर एग्जांपल कंप्यूटर केसिंग आहे जेका हुनजो ॿाहिरियों कवर आहे कंप्यूटर जो. CPU आहे जंहिंखे असां ब्रेन ऑफ द कंप्यूटर चवंदा आहियूं. कंप्यूटर मेमरी, VGA, ग्राफिक्स कार्ड, साउंड कार्ड, मदरबोर्ड, ये जितरा भी पार्ट्स आहिनि जिन खे असां फिज़िकली टच करे सघूं था इहे कंप्यूटर हार्डवेयर आहिनि. सिस्टम यूनिट छा हूंदो आहे? A system unit is the part of computer that contains those primary devices. जंहिंमें इहे सभई प्राइमरी डिवाइसिस मौजूदु हूंदा उनखे असां सिस्टम यूनिट चवंदासीं या सिंपली सिस्टम बि असां उनखे चवंदा आहियूं. सिस्टम यूनिट जेका ऑपरेशन्स ऐं कॉम्प्लेक्स कैलकुलेशन्स कंदो आहे. इन में कहिड़ा कहिड़ा जेके पार्ट्स आहिनि उहे इंक्लूड था थी वञनि. मदरबोर्ड आहे, CPU, रैम ऐं ॿिया जेके कंपोनेंट्स आहिनि उहे सिस्टम यूनिट्स में हूंदा आहिनि. मदरबोर्ड छा आहे? नंबर 1 इहो आहे. मदरबोर्ड मेन बोर्ड हूंदो आहे जेको ॿियनि सभिनी बोर्ड्स खे कनेक्ट कंदो आहे. एंड इट इंक्लूड्स माइक्रोप्रोसेसर, स्लॉट्स, पोर्ट्स, बसिस, रैम एंड रोम. ऐं मदरबोर्ड में ॿिया बि कुझु डिवाइसिस इलेक्ट्रॉनिक कंपोनेंट्स लॻल हूंदा आहिनि जीअं रेजिस्टर्स, कैपेसिटर्स थी विया, डायोड्स, जंपर्स ऐं ट्रांजिस्टर्स. इहे बि मदरबोर्ड जा पार्ट्स हूंदा आहिनि. जीअं तव्हां हीअ तस्वीर में ॾिसी सघो था त हीउ सॼो जेको कनेक्शन्स ठहियलु आहे मेन सर्किट बोर्ड आहे हीउ CPU जो जंहिंखे असां मदरबोर्ड चवंदा आहियूं. हिन में रैम, रोम, जेके बसिस आहिनि या जेतिरा बि हिन में तव्हां ॾिसी सघो था डायोड्स, ट्रांजिस्टर्स आहिनि इहे मदरबोर्ड जा पार्ट्स हूंदा आहिनि. मदरबोर्ड्स आर मेड ऑफ लेयर्ड फाइबर ग्लास. मदरबोर्ड्स जेके आहिनि उहे हिकिड़ी फाइबर ग्लास मटीरियल आहे जंहिंजा ठहियल हूंदा आहिनि जेको लेयर्ड फाइबर ग्लास हूंदो आहे. मदरबोर्ड्स हैव कनेक्टर्स कॉल्ड पोर्ट्स. जेके कनेक्टर्स हूंदा आहिनि मदरबोर्ड्स में उन्हनि खे असां पोर्ट चवंदा आहियूं. These ports are used to connect input, output and other peripheral devices. आउटपुट खे इनपुट सां ऐं इनपुट खे आउटपुट सां कनेक्ट करण जे लाइ मदरबोर्ड में छा यूज़ थियल हूंदो आहे? पोर्ट्स हूंदा आहिनि जेके उनखे हेल्प कंदा आहिनि. माइक्रोप्रोसेसर आहे CPU जंहिंखे असां ब्रेन ऑफ द कंप्यूटर बि चवंदा आहियूं. माइक्रोप्रोसेसर में मिलियंस जी तइदाद में ट्रांजिस्टर्स लॻल हूंदा आहिनि जेके डेटा खे मैनिपुलेट कंदा आहिनि. ट्रांजिस्टर्स जो रोल इहो ई हूंदो आहे माइक्रोप्रोसेसर में जीअं मुख़्तलिफ़ जेके कंप्यूटर में ऑपरेशन्स आहिनि प्रोसेसिस आहिनि उहे करे सघनि, उनखे हेल्प करे सघनि. माइक्रोप्रोसेसर इज़ मेड ऑफ सिलिकॉन. मेजर एलिमेंट जेको माइक्रोप्रोसेसर में हूंदो आहे जंहिंजो ठहियलु हूंदो आहे उनखे असां सिलिकॉन चवंदा आहियूं. सिलिकॉन जो ठहियलु हूंदो आहे. स्पीड ऑफ कंप्यूटर मेनली डिपेंड्स अपॉन स्पीड ऑफ माइक्रोप्रोसेसर. जेतिरी माइक्रोप्रोसेसर जी स्पीड हूंदी कंप्यूटर जी स्पीड बि ओतिरी हूंदी. असांखे कैलकुलेशन जो अंदाज़ो हुनजे माइक्रोप्रोसेसर मां लॻाईंदा आहियूं. माइक्रोप्रोसेसर that has a faster clock speed has more speed. उनजी स्पीड जो तइदाद असां अंदाज़ो वरी उनजी क्लॉक स्पीड में लॻाईंदा आहियूं जेको गीगा हर्ट्ज़ में मापी वेंदी आहे. हीअ माइक्रोप्रोसेसर आहे तव्हां ॾिसी सघो था. ऐं सॼो जेको स्पीड जो दारोमदार या प्रोसेसिंग जो दारोमदार आहे उहो कंप्यूटर जो हिन ते हूंदो आहे. कंपोनेंट्स ऑफ माइक्रोप्रोसेसर. माइक्रोप्रोसेसर जा जेके पार्ट्स आहिनि उहे 5 आहिनि टिपिकली. Arithmetic Logic Unit ALU, Control Unit जंहिंखे CU चवंदासीं, Clock, Registers and Cache. हाणे 1 by 1 असां हिननि खे डिस्कस कंदासीं. ALU जंहिंजो फुल फॉर्म आहे Arithmetic Logic Unit. ALU जो कमु हूंदो आहे त जेके अर्थमेटिक ऑपरेशन्स आहिनि लॉजिकल कंपेरिज़न्स आहिनि इहे परफॉर्म कंदो आहे कंप्यूटर में. अर्थमेटिक ऑपरेशन्स कहिड़ा आहिनि? जेके 4 मेजर जेके ऑपरेशन्स हूंदा आहिनि अर्थमेटिक, यानी कि एडिशन, सबट्रैक्शन, मल्टीप्लिकेशन एंड डिवीजन. जोड़, कट, ज़रब ऐं वंड करणु इन जे हिसे में हूंदो आहे. लॉजिकल कंपेरिज़न जो छा मतिलबु हूंदो आहे त जॾहिं कंप्यूटर कंहिं बि डेटा खे कंपेयर करणु चाहींदो आहे, सिलेक्ट करणु चाहियूं था असां कंहिं बि डेटा खे, उनखे मैच था करणु चाहियूं डेटा, त इहा सॼी उहा केरु कंदो? लॉजिकल कंपेरिज़न्स केरु कंदो? ALU यानी कि अर्थमेटिक लॉजिक यूनिट.
असां मल्टीप्लिकेशंस कंदा आहियूं, डिफरेंट डिविजन्स ऐं एडिशन्स कंदा आहियूं, उहे बि हिन अर्थमेटिक लॉजिक यूनिट जे कंट्रोल में हूंदा आहिनि। उन खां पोइ आहे कंट्रोल यूनिट। कंट्रोल यूनिट इज़ रिस्पॉन्सिबल फॉर कंट्रोलिंग ट्रांसफर ऑफ डेटा। डेटा जी ट्रांसफर खे कंट्रोल में रखण जो कमु हिन कंट्रोल यूनिट जो हूंदो आहे। कंट्रोल यूनिट बिल्कुलु ईअं हूंदो आहे जीअं ट्रैफिक पुलिसमैन। ट्रैफिक पुलिसमैन जो छा कमु हूंदो आहे त जेतिरियूं बि गाॾियूं वग़ैरह अचनि थियूं रोड ते, त उन्हनि खे कंट्रोल में रखण ऐं उन्हनि खे उन्हनि जो रस्तो ॾेखारणु ऐं ट्रैफिक खे कंट्रोल करणु। त हीअ कंट्रोल यूनिट बि ईअं हूंदो आहे त जेतिरा पार्ट्स हूंदा आहिनि कंप्यूटर जा, उन्हनि खे उन्हनि जी जेका डेटा आहे पर्टिकुलर उनखे होॾां मैनेज कंदो, उनखे कोऑर्डिनेट कराईंदो। सो इट मैनेजिस एंड कोऑर्डिनेट्स ऑल यूनिट्स ऑफ अ कंप्यूटर। मेन फंक्शन ऑफ CU यानी कि कंट्रोल यूनिट जो मेन फंक्शन आहे उहो आहे मैनेज करणु ऐं कोऑर्डिनेट करणु उन्हनि यूनिट्स जी। क्लॉक छा हूंदो आहे? क्लॉक जो कमु छा हूंदो आहे? क्लॉक जनरेट्स पल्सिस, हिकिड़े क़िस्म जी पल्सिस क्लॉक जनरेट कंदो, पैदा कंदो आहे। एंड इंस्ट्रक्शंस आर एग्जीक्यूटेड ऑन द बेसिस ऑफ पल्सिस। जेतिरा बि इंस्ट्रक्शंस कंप्यूटर खे मिलंदा उहो उन्हनि पल्सिस जे बेसिस ते मिलंदा। क्लॉक स्पीड इज़ मेजर्ड इन मेगा हर्ट्ज़ एंड गीगा हर्ट्ज़। हाणे क्लॉक स्पीड खे असांखे अगरि मेजर करिणो आहे त असां मेगा हर्ट्ज़ ऐं गीगा हर्ट्ज़ यूनिट इस्तेमालु कंदा आहियूं। बट क्वेश्चन हिते इहो आहे, वाई डू वी कॉल इट अ क्लॉक? क्लॉक त मतिलबु हूंदो आहे घड़ियाल, त असां हिनखे क्लॉक छो था चऊं? छा वाकई इहो उन ई घड़ियाल वांगुरु कमु कंदो आहे या को ॿियो रीज़न आहे? इफ़ यू नो कमेंट योर आंसर। तव्हां कमेंट्स में ॿुधाए सघो था त असां हिनखे क्लॉक छो चवंदा आहियूं जेको कंप्यूटर में यूज़ थियल आहे माइक्रो प्रोसेसर में। Register is a temporary storage area that holds the data that is being processed. प्रोसेस थियण दौरान जेका डेटा हूंदी आहे उनखे टेम्पररी थोरे अरसे जे लाइ स्टोर करणु रजिस्टर्स जो कमु हूंदो आहे। इट इज़ आल्सो नोन एज प्रोग्रामिंग मॉडल विच मे बी ऑफ 8 बिट्स, 16 बिट्स इन 32 बिट्स और 64 बिट्स। केतिरे जो थी सघे थो? बिट्स जो 8 बिट्स जो थी सघे थो, 16 जो 32 या 64 बिट्स जो थी सघे थो। इनखे असां प्रोग्रामिंग मॉडल बि चवंदा आहियूं रजिस्टर्स खे। कैच छा हूंदी आहे? कैच इज़ एन इंटरमीडिएट स्टोरेज एरिया विच इज़ अवेलेबल इन साइड माइक्रो प्रोसेसर। ही हिकिड़ी इंटरमीडिएट स्टोरेज एरिया आहे जेका माइक्रो प्रोसेसर में अंदरि मौजूदु हूंदी आहे। द कैच इन साइड माइक्रो प्रोसेसर इज़ कॉल्ड इंटरनल कैच एंड आउटर जेका हूंदी आहे उनखे असां एक्सटर्नल कैच चवंदा आहियूं। बसिस छा हूंदियूं आहिनि? इहे हिकिड़ा रस्ता हूंदा आहिनि कंप्यूटर में जेकी सपोज़ हिन तरीक़े सां जेकी मुख़्तलिफ़ जेके इंफॉर्मेशन हूंदी आहे या डेटा हूंदी आहे उहा कहिड़नि कंपोनेंट्स मां अचे थी, कहिड़नि ॾे वञे थी, उन रस्तनि खे जिन ते उहा इंफॉर्मेशन वञे थी उन्हनि खे असां बसिस चवंदा आहियूं। दे आर जस्ट लाइक रोड्स, रोड वांगुरु हूंदा आहिनि इहे बसिस। ऐं इहे डिफरेंट प्लेसिस खे जीअं रोड कनेक्ट कंदो आहे त बसिस कंप्यूटर जे सभिनी हिसनि खे पाण में कनेक्ट करे रखंदियूं आहिनि। They also connect internal components of motherboard. There are 3 types of buses. Buses जे 3 क़िस्म हूंदा आहिनि: control bus, data bus and address bus. Control bus carries command between different components to control all activities. Control bus जो कमु हूंदो आहे उहा छा कंदी? डिफरेंट कंपोनेंट्स जे विच में कमांड खे पहुचाईंदी, खणंदी। Data bus carries data between processor, memory unit and other components. डेटा बस वरी प्रोसेसर, मेमरी यूनिट ऐं ॿियनि कंपोनेंट्स जे विच में डेटा खे खणी वेंदी। एड्रेस बस कैरीज़ एड्रेस ऑफ द डेटा, सिर्फ़ु हुन जी एड्रेस पहुचाईंदी आहे, न डेटा न पहुचाईंदी एड्रेस बस। द एड्रेस बस इज़ यूज़ टू स्पेसिफाई मेमरी लोकेशन टू बी यूज़ बाय द माइक्रो प्रोसेसर फॉर स्पेसिफिक ऑपरेशंस। त एड्रेस बस जो छा कमु हूंदो आहे? इहा जस्ट हुन डेटा जी एड्रेस पहुचाईंदी, डेटा खे न पहुचाईंदी कंप्यूटर में। हाणे चऊं था इहे त हुया जेके पढ़ियासीं हार्डवेयर। हाणे चऊं था सॉफ्टवेयर छा हूंदो आहे? जीअं असां पहिरें लेक्चर कंप्यूटर जो जेको फर्स्ट लेक्चर हुयो उन में बि पढ़ियो हुयोसीं इंट्रोडक्शन में, त सॉफ्टवेयर सेट ऑफ इंस्ट्रक्शंस हूंदा आहिनि जंहिंजी मदद सां कंप्यूटर हलंदो आहे। एंड दे आर यूज़ टू परफॉर्म डिफरेंट टास्क्स इन द कंप्यूटर। सॉफ्टवेयर 2 क़िस्मनि जा हूंदा आहिनि, हिकिड़ा सिस्टम सॉफ्टवेयर हूंदा आहिनि ऐं ॿिया एप्लीकेशन सॉफ्टवेयर हूंदा आहिनि। सिस्टम सॉफ्टवेयर्स उहे हूंदा आहिनि जेकी बेसिकली कंप्यूटर जे मतिलबु मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स खे हलाइण जे लाइ इस्तेमालु थींदा आहिनि, जीअं विंडोज़ आहे या उन में, त उनखे असां सिस्टम सॉफ्टवेयर चवंदा आहियूं। एप्लीकेशन सॉफ्टवेयर उहे हूंदा आहिनि जेके असां बाद में इंस्टॉल कंदा आहियूं पंहिंजे जेके यूज़ जे मुताबिक़।
फॉर एग्जांपल MS ऑफिस आहे, एक्सेल आहे या गेम्स जा सॉफ्टवेयर्स आहिनि उहे असां इंस्टॉल करणा हूंदा आहिनि पंहिंजे पर्पस जे या नीड जे बुनियाद ते इन्हनि खे असां एप्लीकेशन सॉफ्टवेयर चवंदा आहियूं ऐं जेके अॻे ई इंस्टॉल थियल हुजनि उन्हनि खे असां सिस्टम सॉफ्टवेयर चवंदा आहियूं. So system software is a computer program that coordinates all the activities and functions of a computer. Computer जेतिरा भी functions हूंदा उन्हनि खे हू coordinate कंदो. It also controls all the operations of the computer hardware and it includes operating systems, device drivers, utility programs and language translators. System software में छा छा हूंदो आहे? Operating systems हूंदा आहिनि, device drivers हूंदा आहिनि, utility programs and language translators हूंदा आहिनि उन में. एप्लीकेशन सॉफ्टवेयर जेके आहिनि उहे असां इस्तेमालु कंदा आहियूं फॉर एग्जांपल डॉक्यूमेंट्स ठाहिण जे लाइ, डेटाबेस ठाहिण जे लाइ या प्रेज़ेंटेशन्स वग़ैरह जेके हूंदियूं आहिनि उहे एप्लीकेशन सॉफ्टवेयर जी मदद सां ठाहींदा आहियूं. कंप्यूटर में गेम्स आहिनि, मीडिया प्लेयर्स आहिनि, वेब ब्राउज़र्स डिफरेंट आहिनि, इहे बि एप्लीकेशन सॉफ्टवेयर आहिनि. इहे प्री इंस्टॉल्ड न हूंदा आहिनि. जेकी सिस्टम सॉफ्टवेयर्स आहिनि उहे प्री इंस्टॉल्ड हूंदा आहिनि, दे आर प्री इंस्टॉल्ड, बट एप्लीकेशन सॉफ्टवेयर्स आर नॉट प्री इंस्टॉल्ड. उन्हनि खे असांखे पाण खे इंस्टॉल करणो पवंदो आहे. त इहो बेसिक डिफरेंस आहे एप्लीकेशन सॉफ्टवेयर ऐं सिस्टम सॉफ्टवेयर में. ही हिकिड़ो मल्टीपल चॉइस क्वेश्चन आहे. होप यू कैन सॉल्व दिस. Which part of computer works like nervous system? Option A है motherboard, B cache, C clock and D register. Comment your answer if you know. Thank you very much. See you in the next video.